अस अत मज वनकस दोहस नेरान 1.5 क्विंटल दूध प्रोडक्शन दोहस मिल्क प्रोडक्शन 1.5 क्विंटल हज तम मजीद पगह बच दिवान गव तो अम मजीद नेरान गोबर गु बागन वागन लगन सह फायद अत मज न्यू अम थ्रू अख बैंक लिंकेज सह कर 3rd डोज सिकिस कर 6 लाख आव वारिया फायद तो PG करन आव मे ख्याल कि मे दोप मतलब मे कर PG डिग्री बह कर वन तह मतलब बह गस सेल्फ मतलब इंडिपेंडेंट बन बह गस नसे पे मतलब मोहताज बन कह पत गई मतलब कि बह बिठस अक साथ रूमस मज कि मे सोच मे दोप मैंने खुदाया मतलब मोन मतलब यह मोल मोज अम दिस मे वारिया डिग्री यमो कर वारिया स्ट्रगल कि मतलब यम मे डिग्री कर तिमन मतलब यम अत पे तिम पोस गई खर्च यमो कर वारिया स्ट्रगल तिमन पोसन पे मे सोच पत मे दोप ना बह तह कर यहंद खतर कह पत सोच मे दोप ना अस करो युस यह डायरी फार्म अस करो यह डायरी फार्म स्टैंड अलहमदुलिल्लाह वारिया सेटिस्फाई तिकाज मतलब युस यह डायरी फार्म अत मतलब यस अमिच इनकम सह 1 लाख यवान पर मंथ 1 लाख इनकम अमिच 50,000 यह खर्च तो 50,000 पे बचत गो इंटरेस्ट डेयरी फार्मस कुन क्या लास्टस माजे तम तरान गावन कुन ज्यादा पहन अस दोप ना यह सहल यह पन्नस मतलब गर हेको गर बिहित कर यह जुड़े अत तो दितुक यह पे एनिमल हस्बेंड्री थ्रू अस कर अवेयर सरन कर एनिमल हस्बेंड्री सतन कन्वर्जनस तो अस मिले 8 गाव अस आव गोडनेथ योर टीम सोशल मोबिलाइजेशन टीम ये तमो अवेयरनेस दिस तो जुड़े अत सत बनो ग्रुप अत थो नाव माही SAG सेल्फ हेल्प ग्रुप माही SAG ये बनो अस कर अत मज सेविंग अस गई पर रेत कर 100 रपी सेविंग अस चलो यह वारिया असल यह ग्रुप अस गई तम पाथ कुन BTC ब्लॉक ट्रेनिंग सेंटर तत मिले BPM सरस मिस्टर मुदसिर सर मे नाव बिस्मा मे कोर्मुत PG इन बिलिस बैचलर्स ऑफ लाइब्रेरी एंड इन्फॉर्मेशन साइंस मतलब कि गामस मज नेगेटिव माइंडेड वारिया लड़की क्या हेको वन कर अगर वनकस यूत पोर्मुत सान सतन क्या फायद मिल सनिस मालिस माजे पानवनी कोर पानवन मशवर क्या हेको कर ये सतन लुकन पे गि नेगेटिव सोच यून कह क्या कर त्रो पे डायरी यूनिट अस हो पन्नस महलस मज कर त्रो पन्नस आंगनस मज हो डायरी यूनिट स्टैंड कर रूद इंडिपेंडेंट ना कस पे मोहताज कह अगर यम लड़की न मतलब कि पन सोचन कह क्या वनकस हासिल कर कत पे पकुन सान सतन मालिस माजे कित यी फायद तो तिमन हंद खतर तम ग डिप्रेशनस मज पगह तम हेकन पे नेगेटिव तह काम कर गलत काम कुन लगित अमि मूजूब हसा कोर पन यूनिट खड़ा गई पन्न जंगन पे खड़ा तो वनकस खुद मुख्तार मालिस माजे वनकस सपोर्टिव अस वुच पन्नस मालिस माजे कुनत अस दोप अगर न तिमन सान सतन वनकस फायद कह वात तेल नसा सोनिस पढ़नस कहीं तह वैल्यू तम दो यह स्टेप तुल अस रूद यह असल प्रॉफिटेबल सनिस मालिस माजे वनकस अस पे फखर इस बोय वनकस सह गो अत मज इन एडजस्ट गो सह अत मज तमिस तह मिले रोजगार सह गो पन्न कठन पे पाने खड़ा अस गई वनकस पन्न कठन पे पाने खड़ा बाकिन कोड़न यहान यही वन तु नीरू अम माहौल मज नबर तुम वनकस नेगेटिव फील्डस मज तु नीरू पॉजिटिव फील्डस मज तुम गो वनकस पन्न कठन पे पाने खड़ा ये तम पन्न कठन पे पाने गन स्टार्ट तम रोजन डिप्रेशनस मज तह तुम रोजन अथ बिजनेस सतन ज्यादा पहन अट्रैक्टिव